पहला क्वेश्चन दीक्षा से है कि मोर छइयां भुइयां 2 जो बॉक्स ऑफिस में काफी चौके छक्के मार रही है मैदान के अलावा भी, तो उसके बारे में दीक्षा क्या कह रही हैं? तो सबसे पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ दर्शक मन ला, अउ सीजी हॉलिक ला भी बहुत बहुत धन्यवाद ये इंटरव्यू या बाइट रखे बर। अउ छइयां भुइयां एक ऐसे मूवी है, ऐतिहासिक मूवी, जेला आज तक लोग मन के दिल में बसे हुए है। अउ अतना बड़े पिक्चर के सेकंड भाग के हिस्सा होना अपन आप में ही एक सौभाग्य के बात है। अउ दर्शक मन अभी तक अतका ज्यादा हाउसफुल चलत है, मूवी रिलीज हो गए 24 मई के, अउ दर्शक मन बहुत ज्यादा प्यार देवत है, तो बहुत अच्छा लगत है। प्लस सतीश सर के साथ काम करना तो एक ड्रीम कम ट्रू रथे, अउ बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस हे, बहुत स्मूथ निकले शूटिंग, अउ बहुत अच्छा लगा। अभी आने वाला है। तो दीक्षा, एक अपने आप में ये रिकॉर्ड भी है कि किसी हीरोइन का बिना पर्दे में आने से पहले उनके पास चार चार पिक्चरें आना, तो ये कैसा टाइप का एक्सपीरियंस रहा या कैसा मन में चल रहा था कि मेरी कोई भी एक पिक्चर रिलीज नहीं हुआ, फिर भी मुझे चार चार फिल्में मेरे पास है, तो इस बारे में कुछ आप बताइए। वैसे सबसे ये तो भगवान के कृपा है कि अतका अच्छा अच्छा अपॉर्चुनिटी, अतका बड़े बड़े डायरेक्टर मन छत्तीसगढ़ के इंडस्ट्री के साथ काम करे के मोला मौका मिलत रहिस हे। अउ ये मोर फैमिली, मोर पेरेंट्स जेन हमेशा मोला सपोर्ट करिस हे, मोर ऊपर विश्वास करिन, अउ बचपन से जेन मेहनत करत रहे हूँ, लोग मन के भी, अउ जतका डायरेक्टर प्रोड्यूसर मन हे जेन मोला ए बात के काबिल समझिन कि ओकर प्रोजेक्ट के मैं रिस्पेक्ट बनाए रखूँ, नाम बरकरार रखूँ, तो बहुत ज्यादा ही बड़े जिम्मेदारी और बहुत एक्साइटमेंट के बात रहिस हे। और अतका अच्छा एक्सपीरियंस आज तक कोनो नहीं करे इंडस्ट्री में, ओकर मौका मोला मिलिस, तो मैं अपन आप ला बहुत ज्यादा सौभाग्यशाली मानत हूँ। दीक्षा, जैसे आप इंडस्ट्री में जब आई तो मन कुरैशी और अमलेश नागेश जैसे बड़े कलाकारों के साथ, जिन्होंने लगभग अच्छी खासी फिल्में कर चुके हैं, और अमलेश नागेश की इससे पहले भी बड़ी फिल्म आ चुकी थी, उसके साथ एल्बम, तो इतने बड़े बड़े कलाकारों के साथ आपको नए पर्दे पे आना, वो एक्सपीरियंस किस तरीके का था आपका? तो पहली जैसे मैं शुरू में जब ये इंडस्ट्री में आए रहे हूँ, तब मैं कुछ नहीं जानत रहे हूँ एकर बारे में। भले बचपन से जब मैं 3 साल के रहे हूँ, तब से कथक करत रहे हूँ। और जब लॉकडाउन के टाइम में सब टिकटॉक के टाइम दौरा चलिस, त छोटा छोटा वीडियो बनात बनात फाइनली इंडस्ट्री में मोर ये दरवाजा खुलिस। प्रणव सर के साथ मैं एक गाना करे हूँ, अमलेश मोर को एक्टर रहिस हे, और वो गाना ला दर्शक मन बहुत ज्यादा प्यार दे हे। ओकर बाद बीए फाइनल ईयर अभी रिलीज हो चुके हे, और मोर छइयां भुइयां, अब मतलब मन जी के साथ अब मोर तीन फिल्म हो चुके हे। तो हमर के केमिस्ट्री दर्शक मन बहुत ज्यादा पसंद करत हे और बहुत ज्यादा प्यार देवत हे। दोनों मूवी बहुत अच्छा सुपरहिट चलत हे। तो मोर से ज्यादा खुशी अभी कोनो नहीं हो सके, ऐसे बात है। और दिल बहुत धक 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 करथे कि लोग मन ला कैसे लगही, कि हमर काम पसंद आही कि नहीं, अतका मेहनत करे हन त, लेकिन बिल्कुल हमन के जतका मेहनत है सफल होगे। पहले मैं दीपक भाई से बात करूँ, मोर छइयां भुइयां 2 जो मैदान के छोड़ के जो बॉक्स ऑफिस में चौका छक्का जो मारत हे छइयां भुइयां 2 हा, ओकर बारे में दीपक भैया का बोलना चाहते हैं सबसे पहली? सबसे पहली आप सबो झन ला मोर राम राम, जोहार, जय श्री राम। अउ ओकर बारे में का बोले यार, ओकर बारे में तो दर्शक मन बोलत हे, अतना मया देवत हे फिल्म ला, इतना हाउसफुल पे हाउसफुल, हर शो हाउसफुल जात हे। सोमवार हे, सोमवार के शोज मन भी हाउसफुल हे। तो आप मन ला बहुत सारा धन्यवाद अउ जोहार कि आप मन अतना मया देत हो फिल्म ला, अउ कोशिश करबो कि आप मन जो मया दे हो ओला इसने बरकरार रख पान अउ आगे अउ अच्छा अच्छा आप मन बर प्रोजेक्ट ला सकन। दीपक भैया, छइयां भुइयां 2 में बहुत बड़े बड़े नाम आत रहिस आप मन से पहली, और आप मन बहुत अच्छा अच्छा एल्बम उड़िया में भी करे हो, छत्तीसगढ़ में भी करे हो। तो ये पहला जो आपके मूवी रहिस हे, एमा आप ला एक्टिंग करना रहिस हे, तो एल्बम से सीधा एक्टिंग करना, ये एक अनुभव कैसे रहिस आप मन के लिए? ये बहुत अच्छा अनुभव रहिस हे। मैं सोचे नहीं रहूँ कि इतना अच्छा सुघर निकल के आही ये, काबर कि मैं बहुत म्यूजिक वीडियो करे हूँ और सीधा मूवी में आना थोड़ा सा, हाँ, थोड़ा सा लगे रहिस पहला दिन कि कैसे होही, का होही, बट जब पहला सीन निकलिस, पहला शॉट निकलिस, ओकर बाद सर भी बहुत कॉन्फिडेंस दिस मोला कि कर सकता है, हो जाही करके, तो बहुत अच्छे से निकल गे सब। सतीश जैन और मन कुरैशी जैसे बड़े नाम जो काफी छत्तीसगढ़ के इंडस्ट्री ला बहुत सारा मूवी दे चुके हैं, तो ऐसे ऐसे लोगन मन के साथ आप काम करे हो और पहली बार, तो कुछ नर्वसनेस, कुछ अपन अंदर ऐसे कुछ चीज जो नहीं, मोला एकर मन के सामने दिखाना है कि मैं बहुत बेहतर कर सकता हूँ एल्बम से बढ़ के? नहीं, नहीं भाई, ऐसे एक तो कोई नर्वसनेस नहीं रहिस हे, कुछ नहीं रहिस हे। बहुत अच्छा सर, सतीश सर ऑलरेडी इतना कॉन्फिडेंस दे चुके रहिस ना कि बहुत मजा आ गया हमन ला। तो बहुत मजा आत रहिस हे, तो कुछ भी नर्वसनेस नहीं रहिस हे, बहुत कॉन्फिडेंस के साथ सब चीज ला करत रहेन। और बाकी तो दर्शक मन देखते हे, मन प्यार देवत हे, तो बस अउ का चाहिए। छइयां भुइयां 2, हम लोगों ने जैसे प्रमोशन में भी कहा है कि वो फिल्म नहीं है, इमोशन है हम लोगों के लिए। जी। जी, क्योंकि सतीश जैन जी एक बड़े डायरेक्टर हैं और हर एक कलाकार चाहते हैं कि सतीश जैन जी के साथ काम करें, और मुझे भी फिल्म में काम करने का मौका मिला, मैं इस पे भी बहुत खुश हूँ। और फिल्म बहुत अच्छा बिजनेस कर रही है, जैसे कि आप लोग देखे हो थिएटर पे, और उम्मीद करता हूँ कि ये फिल्म और ज़्यादा बिजनेस करे और ऐसे ही इंडस्ट्री अच्छा करता रहे। मैं आपसे पूछना चाहत हूँ कि एक्शन के रूप में आप ला ऐसे कौन से भाव रहिस हे जो आप ला बहुत पसंद आहे? एक्शन? हाँ। एक्शन, बेसिकली, हाँ, बेसिकली मैं एक्शन करना चाहता हूँ। जैसे पिछली मेरी मूवी थी मया 3, उसमें मैंने एक्शन किया था और एक्शन आगे भी करना चाहता हूँ। और इस फिल्म में विलन है, मतलब विलन मार खाएगा, एक्शन तो करना ही करना है, तो एक्शन ऑटोमेटिक हो जाता है। तो आगे जाके एक्शन फिल्में करनी है, उम्मीद है मैं अच्छा एक्शन कर पाऊंगा। जी बिल्कुल, आप बिल्कुल करेंगे। बहुत अच्छी मूवी है आपकी और आपने भी बहुत अच्छा अपना किरदार निभाया है। Thank you so much, thank you so much. आप लोग मूवी को एंजॉय करें दिन में और शाम को क्रिकेट को एंजॉय करें। Thank you so much.